नमी हरी हमर क्या नमी हरी हमर क्या Music by Oman Rock. पड़ी जाला फीका जौनपुर जिला में बघौसराय बीका कराया की सब पड़ी जाला फीका जौनपुर जिला में बघौसराय बीका रहे वाला है निवासी वही की नमी हवी हमर संदीप डीजे नमी हवी हमर संदीप डीजे नामे हवे इनकर संदीप डीजे नामे हवे इनकर संदीप डीजे के नाम हवे संदीप डीजे नमी हवी हमर संदीप